अरे ऊच हीरा इलायची पैदा वेचाय। राजपाले सरीक बरखाय वा, असे राजपाल व्या सरीक, असे राजपाल नानक्या से भिया सरीक, मोठे मोठे हीरा बनी चाय, ई हमार अपेक्षा लेन हम लोग काम करेचा, तो हमार नायकी आयवाळ छ। अरे लोकसभान हमेन पै कन्सिडर किदे कोनी नी? का कोनी किदे? 1.25 करोड़ लोक रेर बाद का कोनी कन्सिडर किदे? हिजड़ा गांडू ही हमारी असे लीडर छ। पुतळी हलायेवाळ लीडर पैदा वेगे। जत मळगो वत चाय पेन बेजावा, जत मळगो वत खायेन बेजावा, चिकने भंबरेवाळ नेता जर पैदा वेगे हो, तो स्वाभिमान कुजा गे रे, कुजा गे। कारण ये हीरा पैदा वेचाय, ओरे सारू, ई प्रेरणा दे सारू, ई स्वाभिमान जागवे सारू, ई नानक्यासो कार्यक्रम लिदे छ भाइयो, ई अपेक्षा राखन हम लोग काम कराचा। कारण म आये जको से भाईबंदे से कळजेर गांठे कती नमन करूचू, आयेवाळ दने माई मारी याडी भेनेन विनंती करूचू, तमार सारू मारो जीव चलगो चालचा, पण आयेवाळे दने माई आरक्षणे सारू आपण रस्ता उतरेर छा। रस्ता उतरेर छा, भाइयो, तमेन बी साथ देर छा। तमार नोकरी जाय देवाळ कोनी, कलेक्टर कन फांसी देन तयारी छे, तमार नोकरी जाय देवाळ कोनी। पण आयेवाळे दने माई आरक्षणे सारू आज आपण औरंगाबाद पॅक करे छा, औरंगाबाद कोनी तो महाराष्ट्र माई आग लगे छा, विलास रामावरती भरोसा करो फक्त। विलास रामावरती भरोसा करो, तमार घर घर आवाज तुला आणि आरक्षण बचाय सारू काम करे छा भाइयो। अतराच कोनी तो ये औरंगाबादेर माई हमार भाईबंद लखे पडे छा, शिकरे छा, हॉस्टेल व्यवस्था वेनी, स्टडी सेंटर व्यवस्था वेनी, ओर सारू म तमने सेन एक सोगन देरो, तमारो फक्त 1 रुपया दो, तमारो फक्त 1 रुपया दो। जेन खुर्ची देते हो, जेन खुर्ची दो, जेन पुस्तक देते हो, जेन पुस्तक दो, जेन 1 महिनारो भाडो देते हो, तो भाडो दो। पण आयेवाळे दने मा हमार MPSC, UPSC करेवाळे छे, कॉम्पिटेटिव छे, व्यवस्था करा, व्यवस्था करा। लारेर काळे मा आता हम लोग, अरे साटा तोडे होते, छिचाबर मोटिवेशन किदे, 28 28 छिचाबर PSI बने चले गए। 28 28 छिचाबर PSI बने छा। मुंबई मा जाओ, एकादी वात मा जाय तो, विलास भ्यान फोन करो, वो तो हजारों PSI तमार साथ तैयार हो जाओ कर गया। ये हीरा पैदा करा, ओन जाणीव न करा, कवडाई मोटो कलेक्टर वेदो, ओन जर जाणीव न विया, तो तम ओर घोड्या मर जाओ। तमार सारू काम आयेवाळो कोनी, पण जो आपणे सेंटर माईती बाल बच्चा घडोचा, जे तांडे माईती हीरा घडोचा, जे आपणे परिवार माईती जे बाल बच्चा पैदा होयचा, वो बाल बच्चा जाण रखाड़े, जाण रखाड़े, वो हिशोब माईती काम करा। आणि आयेवाळा दने हमार टीम आता सतर्क रेवाचं, काम करेवाचं, तमार 1 रुपया गरज छा, प्रत्येक दनेरो 1 रुपया तमार कन जमा रखाड़ो, तमार कन जमा रखाड़ो। बाल बच्चा चॉकलेट दे रे, तेरवी कर रे, तमार बर्थडे कर रे, वो माई 1 रुपया बचाओ। पण ये चळवळीन डोनेट करो भाई। ये चळवळीन दान करो। ये तम पुडी मत खाओ, एक दने पुडी फेंको। विलास ई पुडी दाना मा फेंको, तुम 1 रुपया तो जमा करो तुझे। सोगन लो, या के दिन प्रेरणादायी लो, नायक साहेब सपनो तमेन हमें पूरो करे हो, तो भीख मांगे मत लगाओ। भीख मांगे मत लगाओ, तो आयेवाळा दने माई, हम भी कदी दी एखादी कोरे रोजन दाल बेजाया। काई करिया? काई करिया? के भरोसा करेवा छो? अरे हम रोज आज बोटी सवार चिकन परमेदन धाबा गावचो। लगेच बुमला, लगेच बंदरी, हम खाए कमी कोनी करे। अरे पण बचत तो करो, 1 रुपया बचत तो करो। सवार तमार बाल बच्चा तमे जर खड़ा रहो, कत्ती भीख मांगे, कत्ती भीख मांगे छो। ई परिस्थिति मा तमे स्वतः करजो, आत्मचिंतन करो मार भाइयो, आत्मचिंतन करो। ई जो संकल्पना लेतानी आते जायेर छा, ओरे सारू आपण विद्यार्थी सन्मान किदे छा, आते नायकराव सन्मान किदे छा, अधिकारी सन्मान किदे छा। करतानी म से भाई बंधेन आजी कळजेर गांठे कनती रिक्वेस्ट करू छु, विनंती करू छु, जना जना हमार सोबती कार्यकर्ता तमार तानी आया, पॉम्पलेट आया, मदत करो, सहकार्य करो आणि सोबत रो, आयेवाळा दने कारवा घडावा। मरून जतानी कुछ तो भी करके जाना है, ई सोगन लेन हम लोग निकले छा भाइयो। अतरा बोलून म थांबू छु। जय गोर, जय सेवालाल, जय वसंत विनायक।